राम राम जी सारा ने। आज के ब्लॉग में थारा स्वागत सै। उम्मीद करूँ सारा ठीक होगा। और आज के ब्लॉग की शुरुआत चून उसळण के और चाय बनाण के साथ। तो उठ के मन्नै धर दी भाई, एक कानी चाय धर दी और एक कानी उसळण दूँ चून और गोबर मैं गेर आई पहले ही, मखा पाछे जानवी को काम हो जा है। तो चून उसळ की फिर मैं इन्ने चाय उबळेगी इतने बना दी जानवी की एक रोटी, एक रोटी गां की बना की फिर मैंने बना दी जानवी की रोटी। जानवी की रोटी ने परांठे की ढाळ मोड़ की बीच में घी लगा के फिर मैं तवे पे सेक्या करूँ, तवे पे घी कोन लगाया करूँ इसके, तो भी गैस गास बणे इसते बाळक के। तो इसने तवे पर सेक की और फिर मैं इसने चोपड़ की सुथरी ढाळ और फिर जानवी को टिप्पन कर दियो मैंने तैयार। जानवी को टिप्पन पैक करके न फिर मैंने इन्हें बोतल भर दी पाणी की और बैग में घाल दी। जानवी खातर जग में पाणी गरम और फिर उसके लागी मैं स्लैब साफ करण के, इतने सारी स्लैब को साफ कर दूँ। जानवी को इब टेम रह रह्यो है। स्लैब सालेब साफ करके न फिर मैं उठाऊँगी जानवी ने। स्लैब साफ दी कर मन्नै, अर मैं जानवी ने उठा दी। थोड़ी बार भुला चपड़ा के न फिर इसने नुहाऊँगी। पाणी घाल राख्यो है, तातो हो गयो थो। तो जानवी ने नुहा धुआ के न तैयार कर दूँ। तैयार करके न फिर इसकी बस आ जावे 7 बजे। बाळक की नींद भी पूरी कोनी हो इतने तो। इब इसने एसी आळे कमरे में बैठा के न मैं इन्हें सामान जचा दूँ, मेरे बेडशीट बाडशीट झड़का दूँ साथ साथ। जानवी को इब टेम रह रह्यो है, गाड़ी आळो हॉर्न देखो जी छोड़ के आऊँगा इसने। इन्हें बेडशीट रही है माँ की, कम्बळ कुम्बळ सामट दूँ। जानवी न्यू कह, "मम्मी, ला मैं भी तह करवा दूँगी।" मखा मैं ही कर लूँगी भाई, तू रहने दे। बोली, "तो मन्नै दूध पिया दो, मन्नै भूख लाग रही है।" फिर मैं तह करके न सारा की बेडशीट बेडशीट झड़का के न फिर इसने लेके गोदी में, "चाल तन्नै दूध पियाऊँगी।" बोली, "ना, मैं तो स्लैब पे ही बैठ के पीऊँगी।" तो भाई इसने गोदी लेके मन्नै या बैठा दी स्लैब पे और दूध में मिला के खांड और फिर इसने प्याण लागी। तो बोली, "मम्मी, मैं तो चम्मच ते पीऊँगी।" बोले, "चम्मच ते पी ले।" एक चम्मच पी के बोली, "ना, और कोन पीऊँ, पेट भर गयो।" इसको पेट तो इतनो ही बड़ो है कि खावा पीवा हाथ कोनी, और पूरा रास्ता उल्टी गेर दी जागी बस उसमें, गाड़ी में भी। दूध तो इसने पीणू कोनी, तो मैं भी इसने बैठा दी उल्टी ले जाके बेड पे। इब गाड़ी आई कोनी सै, दूध धर दी इसको फ्रिज में, नहीं पाट जाएगो बाहर तो। इसको एक कोप तातो करया करो छोटो सो, यो शाम ताई इसते यो ही पूरो कोनी, न्यू कह कोनी धर्यो रहे है। फिर या लागी बात करने कि मम्मी ला मैं तन्ने ABCD सुनाऊंगी। थोड़ी बार ये बोली, "ABCD सुना के मैं इतने तेरा नाखून बड़ा हो रहे हैं, लिया मैं तेरा नाखून काट दूँ इतने हाथां का भी।" बोली, "मम्मी कल मैडम कह बोल रही थी मम्मा को बोलना नाखून काट दे, तो मैं तू तो कह कोनी, मैं देख लूँ तो भला की।" तो फिर मैं नाखून काट के नेल कटर धर आऊँ इसका। राम राम। राम राम दास। राम। राम राम दास। राम राम दास। सारे ने राम राम। आपकी स्कूल में इसने राम राम एक, राम राम दो सिखाया करें और माँ के इसकी समझ में घाट ए पड़े है कि मियाँ तोतली बोले है। तो ये भी हमने बताओ, राम राम एक, राम राम दो, मैडम न्यू सिखाया करे मम्मी। मखा तो दादी न्यू बताओ, राम मैडम सिखाया करे न्यू कर दादी। तो दादी के न्यू समझ में आवे कोनी, ये भी दादी ने समझावा है। ये भी इसकी गाड़ी को बाज गयो हॉर्न, ये दादो आण आलो हो रह्यो। पर राखी सैंडल जानवी ने, दादी आवे छोड़, दादी सतिया जा कोनी, मैं ही छोड़ के आऊँगी। तो जानवी स्कूल में जाए पाछे मैं लागी पंखा साफ करण। बहुत तेज आलो लाग रह्यो और छात घणी ऊंची लागी, मेरे तै होवे भी कोनी। और साफ करण आलो डंडो आया करे, वो मंगाणो पड़ेगो। तो मैंने ये हॉल को भी दोनों कमरा का पंखा साफ करके फिर मैं लागी झाड़ू करण के। सारा के झाड़ू करके ने फिर मैं हॉल में आई तो देखो कितना मोटा मोटा गुच्छा सा उतरया है ऊपर ते। फिर झाड़ू करके लागी भी मैं पोचो मारने। सारे पोचो मार के, दो बार पोचो मारनो पड़ा आज तो। ऊपर ते पंखा कितनी कालस उतर उतर की पड़गी। तो पोचो मार के न फिर मैं नहा के कर दिया दीवा बाती। और दीवा बाती करके न फिर मैं लागूंगी और काम का। इतना आ जा जानवी का पापा। फिर दे दिया ही सूरज ने जल, सूरज ने जल दे के न मैं भीतर आई तो इतना आ गया का पापा आ गया और आके पी ली थी चाय। राम राम जी सारे ने। जानवी का पापा की ले लो जी राम राम। और इब कर लूँ 10 एक मिनट मैं भी आराम। आराम करके इतने मन्नै आलू की बना दी सब्जी, या काट दी, खड़ी खड़ी क्या काट दूंगी ये प्याज। और सतीलो धर दियो मन्नै चुकण, चुकण में पहले नमक गेर दियो, फिर जीरो गेर के न, फिर मन्नै आलू मिला के न फाड़ी गेर के न, और फिर इसमें गेर दी हल्दी, धनियो, जीरो, नमक, मिर्च, सारी चीज़ गेर के न, फिर मन्नै मिला के और फिर इसका लगा दी सीटी। सीटी लगेगी इतने मैं चून भे लूँगी और चून भे के न फिर मैं बनाऊँगी रोटी। इतना आ जाएगा म्हारा पापा। सब्जी दूसरे गैस पर धर दी और उरले पर धर दूँगी मैं तोवो धर के नै मैं बना लूँ सती सती रोटी। माँ अर पापा गया खेत में ते, माँ पापा नहाऊंगा इतने मैं बना दूँ ताती ताती रोटी, सती सती खा लेंगा। या आगी माँ न्यू कह, तू रोटी पो ले इतने, मैं इतने घाल घाल के दे दूँ तेरे पापा ने। मखा माँ सब्जी कोन बनी, सब्जी बनन दे। सब्जी बने पाछे माँ बोली, ले मैं रोटी घाल घाल के दे दूँ, तू स्लेप साफ कर ले इतने। रोटी खा के न्यू फिर भाई हम लाग्या करण आराम। इतने आगी जानवी, जानवी ने आके आंदी, जानवी ने उल्टी आल्टी गेर राखी थी, तो जानवी दी हमने आंदी सुआ। उठ के न फिर हम चाय पाणी पी के लागे, मैं अर माँ लागी दूध काढ़ण के। इतने में आगी जानवी, मम्मी मन्ने भी दूध प्या दे। तो बोल्या, तेरे मुंह में धार मारूँ। माँ बोली, पा मार देगी भैंस, या पा बहुत ठावे बीच में। मखा रे कोन ठावे, परे कर दी। बोले, तू गिलास लिया, गिलास में घालूंगी तेरे। इतनी बार में लियाई पापा धोरे गिलास। बोले, मम्मी वो गिलास भर दे। मखा भर्यो गिलास पी लेगी जानवी? बोली, हाँ मम्मी पी लूँगी, मैं ना पीऊँगी तो मम्मी पापा ने दे दूँगी। ठीक से भाई, पापा पियो और बेटी पियो, मन्ने गिलास दियो भर। माँ बोली, जा इतने तू चाय बना ले, फिर उसको ड्यूटी को टेम हो जाएगो। तो वे मैंने भीतर आके धर दी चाय, इसमें इलायची गेर की, चीनी पत्ती गेर की। इतने में जानवी की फरमाइश आ गई, मम्मी मेरे खातर वे फुकरना बना दे। मखा ल्या भाई, तेरी खातर ल्या फुकरना बना दूँगी। एक कानी चाय धर के अर इन्ने धर दियो मन्ने तेल। और फिर जानवी बैठी बैठी न बहावे पाणी, माँ धोरे पाणी मांग लियो, माँ काढ़ ल्याई दूध। माँ हो जा जी करेगी इतने, माँ दूध आध हो जा जी करेगी इतने इसका फुकरना बना दूँ और जानवी के पापा खातर मैं बना दूँ रोटी। या कान में बतावे बात, मम्मी घणा ही बना दे, मन्ने टीवी आगे बैठा दे, मैं उड़े बैठ के खा लूँगी। मैं भी न्यू सोचूँ थी, तन्ने उरे बैठा के तो मैं रोटी क्यूकर पोऊँगी। ये इसका फुकरना गया बण अर मैं इसने गोदी लेके बैठा आऊँ टीवी के आगे। टीवी आगे बैठी बैठी या इतने फुकरना खा लेगी, इतने हम ही चाय पी ल्यां। चाय छाण दी अर जानवी के पापा खातर बना दी रोटी। अर म्हारी हम पाछे बनावांगा, इब पी ल्यां हाँ चाय। सारा बैठ के न तीनों जणा हम ही गपशप मारण लाग्या। थोड़ी माँ बेर न कित कित की बात लिया हुआ है। हम तो घर ते जावां कोनी, तो माँ हमने सारी बाहर की बात सारी आण आण की बता दे है भाई। जानवी के पापा के ड्यूटी पे जाए पाछे मैं कुर्तो सिमण लागी। माँ भी मेरे धोरे बैठी थी, कुर्तो सिम की फिर आ गई जानवी। बोली, मम्मी मन्ने गोदी ले ले। थोड़ी बार जानवी ने खिलाई, फिर माँ बोली, भाई रोटी पो ले, 8:15 हो गया, रोटियां टेम हो गयो, तेरे पापा बाट देखे है। फिर मैं चून ओसण की लागी रोटी पोण के। माँ बोली, ल्या मैं घाल घाल के तेरे पापा ने दे आऊँ पहली, नहीं रोला करेगो। आज वार होगी, नहीं तो रोटी बखत ही पो लिया करां। माँ ने भी खा ली, पापा ने भी खा ली, इब मैं भी खा लूँ बना के रोटी, फिर सो जावां। आज को ब्लॉग में इतनो ही। आज को ब्लॉग अच्छो लागे तो लाइक कर दियो, शेयर कर दियो और सब्सक्राइब ना कर राखे हो तो सब्सक्राइब भी कर दियो। इब मिलां तड़का के और नए ब्लॉग में। इतने अपनो और अपने परिवार को रखियो ध्यान। म्हारी तरफ ते थामने सारा ने प्यार भरी राम राम।